तो हेलो दोस्तों, का हाल बार हो सबके। आज के वीडियो में हम बात करे वाला बानी खेसारी भैया के जो नयका गाना आइल बा 3-4 दिन पहले रिलीज भइल बा। जो नयका गाना का नाम है जवानी जर्दा के पार। तो आज वही वीडियो का रिएक्शन करे वाला बानी हम। तो वीडियो में शुरू से लेके अंत तक बना रहे और हमारा चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर लें और साथ में बेल आइकन भी दबा लें और ऑल पे प्रेस कर दें ताकि हम कोनो भी वीडियो बनाए तो वीडियो के नोटिफिकेशन वालों के लगे पहुंची। वाह वाह, का खेसारी भैया का गजब का डांस कइले बड़ो। हमारे खेसारी भैया जौन भी गाना होला एकदम ट्रेंडिंग में जाला। कोनो ऐसा सॉन्ग लेके जौन इधर फॉलो भइल सब हिट सॉन्ग ही जाला। अब गजब के खेसारी भैया डांस भी हमार करल हम काहे कि भोजपुरी जवान तो नहीं होला। गजब के स्टेप करे नी खेसारी भैया लोग। चलिए भाई लोग, तो आज के वीडियो हम जी खत्म करत तानी। आई होप कि खेसारी भैया गाना सुन के रहो सबके अच्छा लगल और चैनल के सब्सक्राइब कर लें, लाइक कर दें और साथ में बेल आइकन भी दबा दें, चैनल सब्सक्राइब हो जाए। कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताएं। तब खातिर बाय।